सीएम निवास म गोवर्धन पूजा के करे गइस आयोजन। प्रदेश के मुखिया सपरिवार गोधन के करिस पूजा अर्चना। पशुधन अउ गोधन के सेवा अउ आशीर्वाद बर पैरा दान बर करिस अपील। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल के फेर देखे बर मिलिस ठेठ छत्तीसगढ़िया रूप। प्रदेश भर म मनाए जाए वाला गौरी गौरा पूजा म विशेष रूप से होइस शामिल। कुश के बने कोर्रा म खाइस सोटा। दिवाली के दिन शहीद जवान मन ल याद करिस प्रदेश सरकार। दुर्ग म शहीद जवान मन के परिवार संग गृह मंत्री ताम्रध्वज साहू करिस भेंट। कोरबा म पुलिस कप्तान भोजराम मिठाई लेके शहीद मन के घर पहुंच परिवार संग मनाइस दिवाली। गौरेला पेंड्रा मरवाही म एसपी अउ ओकर पत्नी ऊपर हाथी के हमला ल लेके सियासत होइस शुरू। नेता प्रतिपक्ष कौशिक एसपी त्रिलोक बंसल के खिलाफ एफआईआर दर्ज करे के करिस मांग। कहिस, सीएम बघेल ह कोनो ला हाथी तीर नइ जाए के करे रहिस घोषणा। शासन के निर्देशानुसार गोवर्धन पूजा के दिन प्रदेश भर के गौठान म मनाए गइस गौठान दिवस। गोवर्धन के पूजा करे के संग चरवार मन ल नरियर अउ साल भेंट करके दिए गइस सम्मान। गौवंश ल बांधे गइस सुहई। छत्तीसगढ़ के जाने माने कवि साकिर अली के बिलासपुर म होइस निधन। साकिर अली के कविता म उकेरत दिखथे जनजाति के समस्या। ओखर कविता म छिपे हे बस्तर के तस्वीर। तिहारी सीजन म रेल यात्री मन के सुविधा ल देखत हुए रेलवे करिस सुविधा म विस्तार। यात्री मन के आवागमन ल देखत हुए हटिया दुर्ग पूजा स्पेशल के संचालन म करे गइस 3 दिसंबर तक परिचालन म विस्तार। 4 महीना पहिली होए अंधा कत्ल के गुत्थी सुलझाइस बालोद पुलिस। डौंडी लोहारा थाना क्षेत्र के कोसमी गांव म 48 बछर के शिक्षिका के हाथ पैर बांध के दुष्कर्म कर करे रहिन हत्या। मामला म तीन आरोपी गिरफ्तार। गौरा गौरी स्थापना, पूजा अउ सेवा के बाद पारंपरिक रीति रिवाज ले होइस गौरा के विसर्जन। प्रदेश भर म हर्षोल्लास के संग करे जात हे गौरा के पूजा।